पानी मिल लो का? पानी तो नहीं, लेकिन सोना मिल लो है, लेकर हमें डाल दे। पानी खुद से अच्छा हो कि निकालल जाओ? वो कैसे? वो हो ज्वालामुखी के खाली गुफा जे ओयो के काम आ सके हो। अब ओकरा अंदर मियाँ बीबी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जाइए, फर्स्ट क्लास टांग चीर के लेट जाइए। अब ऊपर चढ़ के घाचार घाचार लचार लचार फचार फचार करके जो पानी निकलता हो, वो पानी पिए लगी है। लेडीज से बोलते अब नहीं हो पता, लेकिन याद रख जितना लंबा टिकबे उतना पानी मिलता हो। लेकिन एगो प्रॉब्लम है। और कुछ प्रॉब्लम हो? वहाँ एगो राक्षस रहे हो जेकर बहुत लंबा हो। अंदर जाए ककरो एक के अपन सुंदर भोंकी दे पड़ता ओकरा मारदा, जेकरा में जान जा सके है। केकरो शहीद हो के मन हो तो बोल हम हो बाबू। क्या? मुझौसा के मन बदले से पहले जल्दी ले चल। हम तोरा से प्यार करे हलियो, तू हमरा सामने शेरवा से ठुकावे हलियो तो हम पल पल मरे हलियो। इससे अच्छा एक के बार में मर।